नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जे करियै मौसम दी, ते मौसम दे कन्नै अमरनाथ यात्रा जेह्ड़ी इस बेल्लै जुड़े दी ऐ, क्योंकि जेकर एह् गल्ल करचो ते बरखा दे कारण जेह्ड़ी पहलगाम ते बालटाल मार्ग पर यात्रा ही, ओह् इस बेल्लै स्थगित करी दित्ती गेदी ऐ, क्योंकि भारी बरखा दे कारण अग्गें भेजना थोह्ड़ा जेहा मुनासिब जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं समझेआ जा करदा ऐ, क्योंकि श्रद्धालुएं दी सेफ्टी दा सवाल ऐ। ते अजें तक्कर जेह्ड़ी खबर आवा करदी ऐ कि श्रद्धालुएं गी आधार शिविर जेह्ड़े न बालटाल ते पहलगाम मार्ग पर, उत्थै ही रोकेआ गेआ ऐ। ते रातीं थमां होआ दी बरखा ते कन्नै किश थाह्रें पर जेह्ड़ा मौसम खराब होआ, ओह्दे कन्नै जेह्ड़ी तब्दीली आई ऐ, उसी मद्देनजर रखदे होई अमरनाथ यात्रा गी फिलहाल बालटाल ते पहलगाम तक्कर जेह्ड़ा ऐ, ओह् रोक जेह्ड़ी ऐ, ओह् लाई दित्ती गेदी ऐ। प्रशासन गी बी कुतै ना कुतै भूस्खलन होने दी आशंका जेह्ड़ी ऐ, ओह् बनी दी ऐ, जिसी मद्देनजर रखदे होए इस बेल्लै एह् फैसला जेह्ड़ा ऐ, ओह् लैता गेदा ऐ। श्रद्धालुएं गी बी मौसम साफ होने दे परैत गै आधार शिविरें थमां बाबा बर्फानी दे दर्शन करने गितै अग्गें भेजेआ जाग। ते जेकर एह् गल्ल करचो, अज्ज मंगलवार गी जिसलै सतमें जत्थे च रवाना होने आह्ले जातरू हे, उं'दी जेह्ड़ी संख्या ही, ओह् 6349 ही। ते कुतै ना कुतै बरखा दा इक कुतै ना कुतै प्रभाव बी ऐ, लेकिन जातरुएं दी जेह्ड़ी इक आस्था ऐ, ओह् बी बरकरार बनी दी ऐ। ते प्रशासनिक अधिकारियें दी गल्ल करचै ते उ'नें बी इ'यो दस्सेआ कि एह् सिलसिला रातीं थमां शुरू ऐ ते हाले कुछ दिन पैह्लें बी जेह्ड़ी बरखा होई ही, ओह्दे कन्नै आसार लब्भा करदे हे कि कुतै ना कुतै भूस्खलन जेह्ड़ा ऐ, ओह् होई सकदा ऐ। ते एही वजह ऐ कि अमरनाथ दी पवित्र गुफा पर मौसम जेह्ड़ा इस बेल्लै साफ नेईं ऐ ते जिसलै मौसम साफ होंदा ऐ, उसलै गै यात्रा गी परतियै शुरू करने दा इक विचार जेह्ड़ा लैता जाग। लेकिन फिलहाल हुनै तोड़ी तक्कर श्रद्धालुएं गी कुसै किस्म दी कोई परेशानी निं होऐ, ते उं'दा जेह्ड़ा रैह्न बसेरा ऐ, ओह् आधार शिविरें च कीता जाग ते उ'नेंगी फिलहाल अग्गें जाने दी इजाजत जेह्ड़ी ओह् नेईं ऐ, क्योंकि मौसम जेह्ड़ा ऐ, ओह् इस बेल्लै खुशगवार जरूर ऐ, लेकिन कुतै ना कुतै साथ देने आह्ला नेईं ऐ, क्योंकि जेह्दे कन्नै हादसे जेह्ड़े न, ओह् होई सकदे न। ते अ'ऊं बी कोशट कीती कि बडलै बडलै तुसें गी अमरनाथ यात्रा शा जेह्ड़ी इक अपडेट आवा करदी ऐ, इक बड्डी अपडेट ऐ, जेह्ड़ी बालटाल ते पहलगाम तक्कर जेह्ड़ी यात्रा स्थगित करी दित्ती गेदी ऐ जातरुएं आस्तै, ओह् तुं'दे कन्नै सांझा करां। फिलहाल हुनै तोड़ी तक्कर मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।